वह हजाम ने नहवान के कपड़ा लियावले जब बेटी के नहवान होखे लागेला कि भाई आंगन में जो रोए ना लगे अरे जल्दी से ना लोटावा होया नहीं के उठत सा बुनिया अरे कैसे कहना हई है होया तो हारी हो बुनिया। और एगो गीत माता बहन गावेली के कारा जनक जी के काला बाबू पछी पानी देला है जनक जी के काला बाबू पछी पानी देला है सुनैना रानी के धिया बाजा साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है जल्दी जब ससुराल के कपड़ा लड़की पहले तब भसुर वाला गहना देवे आज ही भसुर आंगन में प्रवेश करे ले लड़की के बाप दरवाजा पर खड़ा पड़े जैसे गुरहथनी के बेरा आवेला बाप के मुंहे खुल जाला मारो के बांस धके रुआता रहे लड़की के चाचा दरवाजा धके रुआता रहे आ लड़की के भाई कुर्सी पर बैठ कर रुआता अब भसुर हंसते आंगन में हजामी लड़की के मंडप में अरे जाबारे अरे जाबारे साजाना हो लोगावा आई ले होया नानावा जाबारे साजाना हो लोगावा आई ले होया काढ़े ले जा ना काए रैया अपनी रे पुतारिया काढ़े ले जा ना हो रैया अपनी रे पुतारिया लाली लाली ला हंगवाई बाबा लाली बाहोसी इन्होरावा लाली लाली ला हंगवाई लाली बाहोसी अरे लाले लाले सीता हो लाली बैठेली होया अंगनावा लाले लाले सीता हो लाली बैठेली होया अंगनावा देखे ले सा
धियावा अरे रोवेली जा नकाई राजा लाटा धुनी हो केसिया हमारा सिया जानकी हो बेटी आखी तेरे पुकारिया अरे दीनावा रे लिए बेटी भूखिया रे पियासिया रतिया अरेली हो बेटी बाबा की हो नींदिया दाग पात लेके 51 थान अपन लिख ले लो कितना बा डाली गर्दन में डाली बाया हाथ है पीछे करी दही का टीका करी लगाई हाँ आगे तने घूम के देखी तो अरे माई दही दिया चढ़ावे के तो चाट गइले भासु अरे माई हम का जानी मड़ौआ में चाट गइले भासु अब आंगना में दुल्हा के बुलाओ जला चली दुल्हा बाएं बगल दुल्हा और दाहिने बगल दुल्ही काहे कि दुल्हा से लड़की पावरफुल बिया ई दाहिने बिया लड़की स्वयं दुर्गा जी हो यही जी बाप अपना बेटी के जंघा पर बैठावे बाप के जान का पता लड़की कल के पापा आज जान गए कि दुनिया में लोग लड़की काहे के जन्मावेला इहे दिन देखे खाती हम रखल रहनी काहे लागी पापा अरे पोखरा खोदावनी अरे काहे के बनावले बानी काहे लागी ए पापा बेटी जाना मावानी काहे के खोजानी दामाद रे तमथवा मिशन बेटी अरे पोखरा अरे सभावा बैठावे खातिर दुनिया बसावे खातिर बेटी जाना भवानी अपहुआ पखारे के तब लड़की के लिए पापा जब यह करे के रहल तो हमरा के बेटा काहे कहते नहीं कि बेटा होगा बेटा कहते कहते पापा बेटी बनाइए देनी आज यदि बेटा रहती पापा तई दिन देखे के ना मिली कि यार पापा कावा ना होना
के पिलाया बेटी हो बैठल बानी तहरो के बैठल बानी तहरो के बैठल बानी पत्थर के छतिया बेटी हो कोइले बानी तोहरा के तेजतानी तोहरा के तेजतानी ये कन्यादान पहले बा ओकरा पता हो बाप पागल हो जाले माई पगली हो जाली बाप के सुध बिसर जाले बुझाला जे दुनिया उजर गई आ जब बाप रोएले त लड़की ले पापा पापा मत रोई आँख से आंसू पापा बर्दाश्त न के तो मत रोई बाप कहले कि बेटी का करी बुझात नहीं के त लड़किया कहले कि पापा आंगन में से बाहर मत जाए काहे बेटी तब बेटी के मुंह खुजले ए बाबूजी जागले रहिया पापा जागले रहिया आजू घरवा चोरिया होई है आजू घरवा चोरिया होई है चोरावा के नमवा बेटी बाताई हो दे तू पवन चोरावा चोरिया हो करी है कवन चोरावा चोरिया हो करी है चोरावा के नमवा रामचंद्र हो चोरावा हुए चोरावा चोरिया हो करी है हुए चोरावा चोरिया हो करी है बड़ी दर्द होला ये चाचा जे जन्मौले बा लड़की ओकर पता हो भले बेटा वाला कितनो बने लेकिन लड़की वाला जन त्याग को देला दुनिया में केहू से होके आला दान दहेज देहला के बाद जे अपना संतान के भी दान को देता ओकरा बाद लोग कहता जे होई ना देहलो हो ना देहलो अरे तार घर बसा देले अब का खोजता रह दुल्हन ही दहेज है दुल्हन ही दहेज है बताओ बाप रो के कहले कि बेटी का हो गई ई का हो गई कावन गारा नवा बेटी हो साझे मेरिया लगी हो गई है साझे मेरिया लगी हो गई है कावन गारा नवा भी भीनुसार कवन रहनवा भीनुसार कावन गारा नवा पापा मोरौआ बीजवा लगी हो गई ले मरवा बीजवा लगी हो गई ले कब हुई है उगारी नहा हमार कब हुई है उगारी हमार चंदा का रहनवा पापा हो साझे बेरिया लगी हो गई है साझे बेरिया लगी हो गई है सूरज का रहनवा भीनुसार सूरज रहनवा भीनुसार बेटी का रहनवा पापा मोरौआ बीजवा लगी हो हो गई ले मरवा बीजवा लगी हो गई ले होई गईल उगारी न तोहार होई गईले उगारी रे तोहार इतना नीक कैला के बाद बाप निकल जाला बाहर
इन्हें लड़की के भाई के लोग जो होता भाई रोते रोते सुत गई बा लोग जगा के मंडप में ले आवेला कि चलो बबुआ लावा में राव आधार तो सीता जी के भाई के नाम रहे लक्ष्मी निधि अरे लाउआ लड़की से रुआ शादी करता नहीं तो रुआ कहता नहीं कि मेहरारू ले आई बानी उ लड़की रुआ घर में 3 गो रूप धरी कबर कबर पहले जाई तो बहिन बन के जाई रुआ भाई बन के व्यवहार करी धीरे धीरे लड़की रहते रहते नारी के रूप धरी तो सृष्टि के रचना कर सृष्टि के रचना करे लगी आज जहियारा 3 दशा खराब हो जाई तब महतारी बन के क्रिया कर्म करे लगी औरत के 3 नजर से देखी वो बहिनो हो नारियो हो आ समय बिगड़ जाए तहिया खातिर महतारियो हो दुल्हा खड़ा हो सिनहोरा बड़ा नु लगन सिनहोरे ना मिलतो मढ़ावरा में एक पीस रहबे कोई हो बाएं हाथ में धली अब 5 बेर हेजी छुआ देबे के बाद अब तनी हौसल वाले मन से अब बुझत रहे जे लॉटरी हमरे नाम के बाद आराम से छुआवे के बाद चिटुकी से नुरावे दुल्हा जीवन की आधार है से नुरा लगाई दुल्हा करके विचार है से नुरा लगाई दुल्हा करके विचार है यही रे से नूर में बसल सब साना सार है जीवन भर सैया दुल्हा दुल्हन के सिंदूर करके आगे के सत फेरा कइला एकर माने दुल्हा आगे प्रक्रिया खा ले ये आज के बाद पराया औरत पर नजर ना डाले अब मेहरारू क्रिया खाली आज के बाद पराया पुरुष से नजर मिला के बाद ना करे लइकाई में जन छुछुरई भई तन भई ऐसे बंद कर देबो के बाद लइकाई में रउल लेनवारी बसवारी कोन ने की घूमल लेकिन आज से सब बंद परिवार आ गइल सब बंद खनी चालू आई पे कहता रे कोहबर में ले चली आगे अगर वो उतरी ए चाची सुत गनी है लोग का कोहबर करा दी पहले हे देवता लोग के गोड़ लगी हे देवता लोग के गोड़ लगी लगी कहीं ये भगवान साले भर के भीतर बेटा दो देखिए तब कितना शोभा था चल जे भीतर चल जे एगो भूसवा धारा ला तो कोठरिया खाली कर दिलो काहे कि ठंडी बहुत काफी बा ले जाए चाची ले जाए दुल्हा दुल्हन के ले जाए घर में ढुकाई तो बाबा ला घर में ले जाए